आकाश, हम तुमसे बता रहे कि हम समीर बिना नहीं रह सकत। समीर, समीर। का कर रहे जो है? उतरो, का कर रहे? पागल हो रहे का? निकालो ही का। का कर रहे भूमि के पापा? का होगा तुम्हें? पागल हो का? उतरो। का कर रहे थे? पागल हो रहे का? का करे? ई गाँव में मुँह दिखावे लायक नहीं बचे। मरे वो का करे? सो हो का गओ? हमें तो बताओ कछु। तुम्हें का बताऊं भूमि की मम्मी? हो का गओ? तुम मरबे की सोचन लगी, बताओ तो कछु हमें। मैं ना वो का करें, बा अपनी भूमि है। हाँ, सो का भओ? वो आकाश के संगे भग गई। भूमि के पापा, इतनी बड़ी बात काहे छुपाई तुमने हमसे कि भूमि भाग गई? नाक कटवा रही हूँ मैं तो। नाक कटवा दई उन्हें, गाँव में मुँह दिखावे लायक नहीं बचे, ऐसे तो हम मर जाते, का करें वो? तुम्हें कैसे पता भूमि के पापा? तुम्हें कीने बताई? वही बिटिया ने का करो जो? पौनन को आओ तो फोन। सुबह बताए थे, फिर हम उते गए भी हते। अरे, उ नाती किलपत है, हम का बताएं, का करें? वही तो हम कह रहे, उ नाती क्या तो किलपत हो जाई, मोए कछु लाज शर्म नहीं आएगी। ना रो, अब तो जो से होने का है, चल, आ ना। भूमि। हाँ। इस शहर में कितनो खूबसूरत लग रहो। सच में खूबसूरत लग रहो। और हमारो प्यार हमें मिल गओ, अधूरो प्यार पूरो हो गओ, तो और खूबसूरत लग रहो। और फिर आप साथ में हो, तो कोनो कमी नहीं है। सबसे खूबसूरत जिंदगी तो जाई है कि तुम हमारे संगे हो। अब हमें कछु बात की चिंता नहीं है। और ज्यादा खूबसूरत लगतो, पर एक इंसान की कमी है। कौन इंसान की कमी? समीर की। समीर? तू फिर समीर समीर करन लगी। वो अपनो थोड़ी है जान। जान कैसे नहीं है अपनो? कहे जन्म तो हमने दओ ना। तो हटाओ बातचीत, ठीक है? कैसे हटाओ? नहीं रह सकत ना हम समीर के बिना। अच्छा, हमारे बिना रह लेओ? ना तुम्हारे बिना रह सकत। तो फिर? कैसे? तुम भी जरूरी हो, समीर भी बहुत ज्यादा जरूरी है। अच्छा, अब समीर जरूरी है। कल के दिन कहियो तुम्हारा पति जरूरी है। जान, लेकिन हम जान ही कह रहे, पर समीर हमारा ने बहुत ज्यादा जरूरी है। जान, समीर की कोई चिंता नहीं है, समीर हम और पाल लें, बस अपनो समीर अलग हुइए। जान, माँ की ममता को भी नहीं दे सकत। तो फिर का छोड़ के आई थी समीर के लाने? तुम बोल रहे थे ना कि हम समीर को लेके आए। हम नहीं ले आ सकत समीर के लाने। तो काहे नहीं ले आ सकत? हम समीर के बिना रह भी तो नहीं सकत। तो समीर इस घर में नहीं आना है, मतलब नहीं आना है, चाहे कुछ भी कर लेते हैं, ठीक है? तो हम समीर के पास जा रहे हैं, ठीक है? कैसे हम समीर के बिना रह नहीं सकत। भूमि, तुम्हें पता है कि समीर हमारा खून नोई तो नहीं आ सकत। जान, तुम्हारा नोई पर हमारा तो आए। तो हम कैसे रख लें दूसरे को खून? नहीं रख सकत। और जान, तुम हमारी हो, हमारी रहो, तुम कहीं नहीं जा सकत, सुन लई? तो जान, हम समीर के बिना नहीं रह सकत। तो समीर नहीं आ सकत, अब तुम्हें जो करने सो कर लइयो। हमें तुम्हारे पास नहीं रहने, हम अपने समीर को लेके आएं, अगर आएं तो। मने हम तुम्हारे संगे नहीं रह सकत अपने समीर बिना। सुन भूमि, अगर समीर आ गओ इते, तो समझो तुम्हारी जान ले लें हम, हम लोगों से प्यार करो। जान छोड़ो, लग रही हमें। तो समीर नहीं आ सकत, सुन लई? काहे नहीं आ सकत जान? समीर नहीं चाने, मतलब नहीं चाने। ले लो, खा लो बिस्कुटें। निकल चलो। खा लो बिस्कुट, खा लो। खा लो बेटा। हाँ। तुम्हारी जगह नीचे नों जा, इधर दिल में यहाँ बैठ निकला ना बैठो। हाँ नायरा। भूमि, तुमने जो ठीक नहीं करो। काय, का होगो? तुम बताओ, अपने पति यहाँ छोड़ के और एक बच्चा यहाँ छोड़ के, बताओ, उनके साथ नहीं हो। और इते तुम्हारे बाप ने फांसी लगा लई थी। हेलो भूमि, हेलो, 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 हेलो भूमि, सुनने नहीं का तो? ओ भूमि, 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 का होगो? का होगो? का होगो बोल? कुछ नहीं। ऐसे बैठी रहे, का होगो बता, हमें बता। हैं? बोल, का होगो? का होगो, का होगो, बता। हम खींच दें, का होगो, बोल। आकाश। बता। का होगो? पता है तुम्हें? का? पापा ने फांसी लगा लई थी। फांसी लगा लई थी? आहो आकाश। जब भूमि तुम्हें बता दओ हमने कि पुरानी बातें सब भूलो, अपने लाने भी कछु नहीं है। हम तुम भगे आए, अब उते की बात है, अब चाहे मरे चाहे जिए। सुन ले। ऐसे कैसे मरे? तुम्हें बताई भी दिया आकाश हमने। यो रोबो धोबो बंद कर, सुन लई। हमने कही के उन्हें भूल जा, मतलब भूल जा। आई बात समझ में? बे अब तोए कोऊ नोई, जो भी हैं, हम हैं तोरे। आकाश, तुम का बोल रहे जो? तुम हमसे इतनो प्यार करत थे, आज ऐसी बातें कर रहे? प्यार तो हम आज भी करत उतने, तबहीं तो तोए इते लेके आए हैं और अपनी दुनिया अलग बसाबो सोचे, लेकिन ते उनकी खबर में बिल्कुल समझ में नहीं आ रहा तोरी। हम तुम प्यार करत हैं और प्यार करत रहें, बे बातें भूल, अपनी नई दुनिया है, नई दुनिया में खुश रहो। आकाश, हम तुमसे बता रहा है कि हम समीर बिना नहीं रह सकत। समीर, समीर। हमने जब कह दई, इते रहने, दो जने खुश रहने, तो समीर अमीर और बाप मताई ते बीच में ना आ जा, नहीं तो हम मार के फेंक दें। आकाश। जा रो उतरा। आज हम छोड़ के ना आए होते तो हमें जे दिन ना देखने आते। हमारे पति कितने अच्छे थे, जो हमसे कितने तो प्यार से बात करत थे। ऐसो सोचत नहीं हते हम कि हमारे संगे ऐसो हुज्जे। हमें जे दिन देखने आए। इनके लाने हमने का नहीं करो, सब कुछ करो। जैसी इनने हमसे कही वैसो करो हमने। अपने बाप मताई को हम छोड़ के आए, पति को छोड़ के आए, बाप मताई को दिल दुखाओ हमने, अपने छोटे से बच्चा को छोड़ के आए। बाप मताई के दिल पे का गुजरत हुज्जे। आज इनने हमारे संगे इतनो गलत करो, हम सोचत नहीं हते कबो कि ऐसो हुइए हमारे संगे। अब हम इते नहीं रह सकत। सब कुछ जानबूझ के भी उनने हमसे शादी करी थी। जैसे भी हमारे पति हमारे लाने अच्छे हैं, पर लेकिन एक मिनट भी नहीं रुक सकत हम इते। भूमि, भूमि। जा तो गई। हद हो गई, चली गई छोड़ के। अब काय टेंशन कर रहा है, जो होगा सो वो तो होएगा, हैं? तो बिटिया हाँ सोचने थी अपने बारे में, कि अपनी बाप मताई की नहीं सोची ना सास ससुर की सोची। ऊने अपनी औलाद की तो सोची नहीं है, बाप मताई की का सोचे बा। सही कह रहे तुम, चले जाओ नाती हाँ उठा ले आओ, भूखो प्यासो किलपत हुज्जे को उन्हें खाबा पिबा दओ, टाइम टेबल से दूध पिया दओ, तो का पतो है कि ऊ पिबाउत के नहीं पिबाउत, तो देखत हैं का, अपन चले जाओ। उते का मुँह लगा के जाएं, का कहें उते की, कि जो वा बिटिया को बाप, ईकी बिटिया भाग गई। तो जा बताओ, गाँव वान की टेंशन नहीं लो, नाती नाता की सोचो जो अपने हैं। चले जाओ, भूखो किलपे बिगर मताई को, तुम्हें कैसो लगा? हम जा नाक किहाँ दिखाओ उते, पहले तो जो बता। हम का करें, जैसी तुम हो जैसी हम हैं। हम जाबे हाँ तो चले जाएं। मुँह नहीं दिखावा जात, हम किते तो चले जाते हैं, बता। हे भगवान, का कहबे, का ना कहबे। दद्दा को तो गुस्सा होने है ही। कैसो न कैसो कहबे, लेकिन मनाने तो आज जो गलती हो गई सो हो गई। अब का होत है, सासरे जा नहीं सकते, कैसे होते हम का मुँह लेके जाते। जो तो अपनी बाप मताई को घर आसो, इते तो सब चल जे। वो तो हमें चाजो थुक आउत तो सासरे में तो। दद्दा भाई लोग आ गए, कैसो न कैसो कह के तो मना लें। अब जो गलती हो गई, तो का कहें, अनजाने में भई। भगवान, बस दद्दा भाई कछु कहवे ना, कने तो है, बाप मताई सुन लें, जैसे भी कह के जाते हैं। हे भगवान, जाए के ना जाए। हे भगवान, गुस्सा तो होने है ही। जो हुज्जे देखी जे। जो बता, ते इते काहाँ आई? काय के लाने आई ते इते? हैं, बता। अरे, जे नाटक अब हम लो नहीं चले, जा, ठीक है? नहीं, देई के बाँह जा हमारी, जा। आज का होगा? वो दिन तो मैं गई थी माए, हैं? हम का क्या, देई के बाँह का जाए, अंदर लठ नहीं हम तुमने। माफ कर दो। जिनने ते भगी थी, उनने मैं तो लाने में आ गए थे, ते मोय लाने में आ गई। जा भाग इते। इते काय के लाने आई ते? जा, भाग इते। भाग इते से। जब ते अपने लायक की मीत नहीं है, तो हम तो बाप मताई जा। उतनो रो बाल बच्चो छोड़ के भाग गई, शर्म नहीं लगा तो? हट जाइए हमारे घर से, हट। हाँ, भाग। मम्मी। मम्मी, तू इतने से लड़का हाँ छोड़े हैं, शर्म नहीं लगी? मम्मी कर रही। सुन भूमि की मम्मी, ईसे कह दे कि हमारे घर से कट जाए, जा हमारे लाने मर गई। तो जा बताओ, हमने बुलाओ काऊ, हाँ? ते कह दे, तैसे निकल जाए हमारे घर में से। तो तुम खुद बाप आओ, तुम खुद कह दो। जब हमने कह दई, हमारे लाने मर गई, कट जा हमारे घर से बाहर। बिटिया, गलती हो गई ऊपे, अब बा आ गई तो भगा दें का, मत आई क्या मैं। हमने तुम में ने और तुम्हारी बिटिया में, दो जने कट जाओ। हम किते जाएं, हम का कर रहे सो? हमने तो ये कह दी निकाल दे, बा हमारे लाने मर गई, घर से निकाल हमारे तो। बिटिया, हमारी गलती हो गई तो का मारना है का, काटना है का? अब हो गई गलती, आ तो गई बा। बिटिया, माफ तो करने ही आए। हमने कह दई तो हमारी नजरों के सामने से भाग जाए। हम नहीं भगा सकत, तुम्हें कह दी समझाए हम, बताओ। हमारे लाने बा मर गई, हमने कह दई एक दां तो कह दई। हमने सुन लई, लेकिन बा अपने ते आई, कहाँ भगा दें? भगाओ, हाँ, हमारे लाने आ जाए। हम नहीं भगा सकत, हम नहीं भगा सकत ना, हमने तो माफ कर दओ ऊखा। तो राखने ते राखे, हमारी ऊने कोई इज्जत नहीं राखी, ना हमें राने ते रा। तुम समझत काहे नहीं है, जो होगा सो होगा। कहाँ पटक दें अपनी बिटिया, हाँ, बताओ तुम। जो ही तो हम कह रहे हैं, कहाँ पटक देवे, उते पहुँचा सो भी राख लें का। हम का कहें तुमसे, जे तो कह रहे हैं, एक दे पूछ लो उनसे, राखें सो नहीं राखें सो, अपनी तो बिटिया अपन हाथ राखने ही है। का मुँह लगा के जाएं उनके दो में, उनके ते पटकत कल के दिन अबे राखें या नहीं राखें, हम तो कोनो दिन के ना राया ना राने आए। कछु नहीं है, एक दे कह तो आओ ही खां, फिर देख रहे हैं वे राखें कि नहीं राखें। गलती तो सब पे हो जात, एक दे की तो गलती भगवान माफ कर दे तो भी करें ना। जब ते कह रही तो एक दे तो ही कही कह ले, कह दे ईसे के जा चलबे संगे हमारे। मोंग जा बेटा, चली जा, वो नाती मरो जात भूखो प्यासो, तो कछु लाज शरम नहीं लगी थी जब गई थी सो नहीं? हाँ मम्मी। चले जाओ। पी लो पानी, पी लो। तनक से पी लो, तनक से। ऐसे ही। एक दावा बेटे, एक दावा पी लीजो। और पीने? इतना और, इतना और पी लो, ए। कौन है? पाहुने, जो गलती हो गई, वहाँ माफ करो। पाहुने, अब का कर, माफी लायक तो है नहीं है, माफ कर दो। जो गलती बिन्नू से भई, अब ना हुइए। गाँव वाले थू थू करजो तो तुम्हें पता है कि हमारी इज्जत न तुम्हारी इज्जत बिल्कुल नहीं बची। लेकिन बिन्नू हाँ सोचने चाहिए कि राई बाल बच्चों छोड़ के नहीं जाने चाहिए। एक काम करो पाहुने, जो भूल चूक हो गई, उहाँ तक माफ करो। बिन्नू भी पछताए कि आइंदा कभू ना हुइए ऐसा जो होगा। तुमसे जाई आशा लगा के आए कि माफ कर दो। गाँव कन के भड़काए हुए ना आइयो। गलती तो देखो भगवान से भी हो जात, तो अपन तो इंसान हैं। इसका जैसे हम नहीं लगी कि राई भाव बाल बच्चों कैसे तलपो हुइए 2-3 दिन। सो पाहुने, एक विनती है कि जो भा सो भा, सोई गई की लाज राख दो। हमने तुम्हारे पाँव पर, मालक लाज राख दो हमारी, मालक जाई विनती है हमारी। बिन्नू, चली जाओ तो भीतर। रुक जा! नमस्कार दोस्तों, राम राम। जो वीडियो कैसा लगो? और अक्सर लड़का लड़की का करत है कि झूठे प्यार के जो कसमें वादे होत हैं, वो निभावे के चक्कर में अपना घर परिवार छोड़ देत हैं और कछु तो शादी के बाद भी अपने बाल बच्चे छोड़ के चले जात हैं। लेकिन जो बहुत गलत है और अपने बाप मताई की जो इज्जत है, बा भी बिल्कुल पानी में डुबे देत। कछु नहीं सोचत यार कि हम घर परिवार बर्बाद हुइए। और कछु शादी से पहले भग जाती हैं, जो अपने बाप की इज्जत को कोई ख्याल नहीं रखत हैं। और कछु तो इतने बेकार लड़की होत हैं, लड़का भी होत हैं कि बाल बच्चे छोड़ के, छोटे छोटे किलपत बाल बच्चे छोड़ के एक झूठे प्यार के चक्कर में और ये झूठी कसमें वादे के निभावे के चक्कर में अपना सब छोड़ देत हैं। तो जो बहुत गलत है। और जो वीडियो बनावे को मकसद हो कि ऐसो ना करें, अपने जो अपनो पति परमेश्वर है जी के संगे साथ भवन है, पर उसी के संगे रहो, उसी के साथ खुश रहें। बाकी सब जो दिखावा है, जो प्यार व्यार सब दुनियादारी में ना पड़ो और अपने घर परिवार के साथ खुश रहो। तो भैया जो वीडियो अच्छो लगो तो शेयर करने, कमेंट करने, और अगलो भाग भी बहुत जल्दी हम लोग ले आ रहे हैं, तो उको इंतजार करो। धन्यवाद। जय बुंदेलखंड। जी जी ने सब्सक्राइब न करो, चैनल का सब्सक्राइब कर लियो, इंस्टाग्राम पे फॉलो कर लियो। तो भैया राम राम, जय बुंदेलखंड।